तरफ उठेले आप को पट छोट लगुच राइट साइड छोट लगुच राइट साइड छोट ही अच्छी गोटे इंच छोट अच्छे एक्चुअली गोटे इंच छोट अच्छे आम ट्राए करिया कायरोप्रैक्टिक द्वारा आम सर्ट आउट करने मैडम पूरा ढिला रखु ढिला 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 रखु सेपटा दिखाँ मैडम रिलैक्स हाथ ऊपर उठातु एबे देखो मैडम टी वीडियोटा पाखक आनी देखा ऑलमोस्ट ठीक अच्छे हाथ आगू कले मैडम हाथ आगू कर देखो निजे देखो ऑलमोस्ट ठीक अच्छे आपंकर ठीक अच्छे मैम टी चलिए देखिले आग अपेक्षा कौन लगुच कि रिलैक्स लगुच ना नहीं फास्ट दिन जमी पेन थी एबे कौन लगुच टी रिलैक्स लगुच एडजस्टमेंट पर रिलैक्स लगुच माने